सवाल और जवाब, जो लगभग शिव परिवार के इर्द गिर्द ही घूमते हैं सारे। क्या कहे? बोले सतगुरुदेव जी महाराज की जय हो। ओ गुरु जी, गुरु जी। ऐसा ज्ञान सिखा दे। कोए गावणिया है गाके, ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे। कोए गावणिया है गाके, ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे। कोए गावणिया ए गाके। जय हो। हे जी बेमाता की मात बता दे। ओ बेमाता की मात बता दे। सास बता दे गोरा की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। अष्टभुजी किसकी पुत्री, जिने करी सहायता चोरां की। उस साधु का नाम बता, जिने करी सवारी मोरां की। उस साधु का नाम बता, जिने करी सवारी मोरां की। ओ गुरु जी, मन का भरम मिटा दे। कोए गावणिया रे गाके, ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे। कोए गावणिया रे गाके, ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे। कोए गावणिया हे गाके। बेमाता की मात बता दे, सास बता दे गोरां की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। अष्टभुजी किसकी पुत्री, जिने करी सहायता चोरां की। उस साधु का नाम बता दे, जिने करी सवारी मोरां की। गुरु जी, मेरे मन का भरम मिटा दे, देखो गावणिया भी गा दे। क्या कहा? बेमाता की मात गायत्री। ए बेमाता की मात गायत्री। अनसुईया सास थी गोरां की। शिव शंकर का गुरु अंगीरा। बात सुणो इब औरां की। अरे अष्टभुजी ब्रह्मा की पुत्री, करी सहायता चोरां की। या बालक नाथ सा साधु, जिने करी सवारी मोरां की। बालक नाथ सा साधु, जिने करी सवारी मोरां की। हो ज्ञान बिन भरम नहीं मिट पाया, मन खोल सभा में ओ गाया। ओ गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, मन खोल सभा में गाया। अरे ला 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 ला। हे जी, उस लड़के का ए उस लड़के का नाम बता, उस लड़के का नाम बता जो ना माता के पेट पड़्या, बिना पिता के पैदा हो गया, बेमाता ने नहीं घड़्या। लेते जन्म करी लड़ाई, ना कोई सन्मुख होया खड़्या। उड़ै किसकी सेना हरा देई फिर देवलोक में जेकर छड़्या। किसकी सेना हरा देई देवलोक में जेकर छड़्या। हो गुरु जी, अंबर में पाड़ रचा दे कोई गावरिया, ए गा दे ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया, ए गा दे। उस लड़के का नाम बता जो ना माता के पेट पड़्या, बिना पिता के पैदा हो गया, बेमाता ने भी नहीं घड़्या। हमारे सनातन का लेख भरया पड़्या है, ऐसे अनेक उदाहरण हैं जो माँ के गर्भ से आए नहीं। अर एक दिन बाबा कृष्णनाथ जी बता रहे, न्यू बोल्या, सुण, या भाई महागुरु जी न्यू बोल्या, या जो सृष्टि है, या कई ढाल की है। बाबा, कई ढाल की क्यूकर है? न्यू बोल्या, एक तो है मैथुन सृष्टि, जिस तै बोल्या हम अर तम ये सब आ रहे हैं। मखा ठीक है बाबा। बोल्या, एक है शब्द की सृष्टि। बाबा, शब्द की क्यूकर है? न्यू बोल्या, देख, ब्याह हो गया, 12-15 साल हो गए ब्याह नै, बालक ना होए। बाबा धोरै चले गए, बाबा, 12-15 साल हो गए ब्याह नै, कोई संतान नहीं हुई। अर न्यू बोल्या, बाबा माड़ी निगाह फेरै, भभूत ठा कै दे दे, जाओ, इसनै खा लियो, छोरा हो जाएगा। उनकै बोल्या नौवें महीने छोरा हो गया। ओए आदमी, वाहे बीरबानी, 15 साल से गृहस्थी के धर्म में है, बालक ना होए, अर बाबा ने एक बार कह दी, जाओ इन्नै खा लियो, छोरा हो जाएगा। नौवें महीने छोरा हो गया। ये क्या है? मखा क्या है बाबा? ये है शब्द की सृष्टि। एक है बोल्या योग की सृष्टि। बाबा, योग की सृष्टि कौन सी है? बोल्या, वे गर्भ की अवस्था से नहीं गुजरते, वे प्रगट होते हैं। जैसे गोरक्षनाथ जी, बोल गुरु गोरक्षनाथ महाराज की जय हो। न्यू बोल्या, जैसे गोरक्षनाथ जी आए हैं, या है योग की सृष्टि, जो गर्भ की अवस्था से नहीं गुजरते। तो इसे तो घणे उदाहरण हैं जो बिना गर्भ के होए हैं। न्यू बोल्या, पर लेते जन्म करी लड़ाई, ना कोए सन्मुख होया खड़्या, किसकी सेना हरा दे जिसका देवताओं में जिक्र छड़्या। क्या कह दिया? अरे वीरभद्र उका नाम सुणो। अरे वीरभद्र उका नाम सुणो। ना माता के पेट पड़्या, शिव की जटा से पैदा हो गया, बेमाता ने और नहीं घड़्या। ओए लेते जन्म करी लड़ाई, ना कोई सन्मुख होया खड़्या। दक्ष का सर तार दिया, फिर देवताओं में जिक्र छड़्या। ओ दक्ष का सिर तार दिया, फिर देवताओं में जिक्र छड़्या। ओ सूरत ने सब ब्रह्मांड दिखाया, मन खोल सभा में ओ गाया, ओ गुरु ने ऐसा ज्ञान सिखाया, खोल सभा में गाया। ए जी बाप के ब्याह में बण्या बिचौला। ए जी बाप के ब्याह में बण्या बिचौला। बाप के ब्याह में, रे बाप के ब्याह में, बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का किसने जाया? कर असुरों सी विरती देवता, कुण से युग जीमण आया? किसकी होगी हार बताओ, छक्या नहीं भूखा ठाया। किस तरियां की बारिश होगी, पीवण नै ना जल पाया। किस तरियां की बारिश होगी, पीवण नै ना जल पाया। ओ गुरु जी, बेल धर्म की लागे कोई गावणिया, गागे ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे कोई गावणिया, गागे। एक बाप अपणे बेटे नै ब्याहवै सै, या आम बात सै। न्यू बोल्या, पर म्हारे इसे भी होए सैं जिननै भाई बेटे नै बाप ब्याहा सै, बेटे नै बाबू का ब्याह कराया सै। अर और के घणी बात सै, म्हारे तो लेख में न्यू भी कह सैं, इसे भी पुत्र हुए जिननै अपणे बाप का बुढ़ापा लेके अपणी जवानी दे दी है। ययाति महाराज का उदाहरण आता है, वो नाट गया जाण तै, न्यू बोल्या वासनाओं से भरया नहीं। तो उड़ै लेख न्यू मिलै सै, बात या कोनी। बोल्या जी, कोई इसा हो जो अपणी जवानी दे दे अर आपका बुढ़ापा उठ ले। तो बोल्या, उसका पुत्र था पुरु, उसका लेख मिलै सै, उसनै बाप का बुढ़ापा लेकर अपणी जवानी दी। जैसे एक भजन में भी गाया है, वरख पर वा ययाति होगे, ब्याही देवयानी जिसने, छोटे बड़े पुरु होगे, करी कुर्बानी जिसने, बाप का बुढ़ापा लेकर सौंप दी जवानी जिसने। सख चूड़ामल बण कै आया तुलसा जी के घर आळा, तोड़ के धर्म मार्या विष्णु जी नै कर्या चाळा। त्रिशंकु से पैदा होगे जिननै ऋषियों का कुटुंब पाळ्या। आगी दया गरीबी जाण कै, ना देखी गई कंगाली, बहुत चले गए आण कै, आड़ै पेश किसे की ना चाली। एक तो भीष्म का जिक्र है जिसने अपने बाप का ब्याह कराया। बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का किसने जाया? कर असुरों सी विरती देवता, कुण से युग जीमण आया? गणेश जी का लेख मिलता है कुबेर भंडारी का, जब शंकर भगवान का निमंत्रण था, शंकर भगवान की जगह गणेश जी गया था अर उसने मजाक उड़ा दिया था, न्यू बोल्या, अपना बाळक भेज दिया, के खागा, वो इतना खा गया। उननै सारा ए भंडारा आगै धर लिया। माँ पार्वती आगै प्रार्थना करी, न्यू कह सैं दो मोतीचूर के लाडू दिए, न्यू बोली, ये खवा द्यो, अर ना इतनी भूख जाग रही है, सब क्यां नै खा जाएगा। और परलय जब जब आई है, तो जल के कारण आई है। ये नदी दिन रात समंदर में घलण लाग रही, युगों युग बीत गए, यो समंदर उड़ै पड़्या पड़्या सोसावै सै, इतना भी आगे ना बढ़ता है। जिस दिन परलय आओगी, वो जल उठ के चाल पड़ेगा, अपने महां घोळ लेगा। न्यू बोल्या, इतना नदी, नाले, पहाड़, समंदर, जानवर, पशु, पक्षी सब घुल जाएंगे, वो जल जहरीला हो जाएगा। पीवैगा तो जहर तै मरेगा, ना पीवै तो तिसा मरेगा। परलय आवै जब न्यू आवै सै। और मारकंड जी के मारकंडे का लेख मिलता है, वो न्यू कहे, उसने जिद लाई थी, जिद करी थी भजन के बल से, न्यू बोल्या, महापरलय देखूंगा जब जांगा, इतनै जांगा नहीं। उसके महापरलय के लेख के विषय में न्यू कहे, वो न्यू कहे, जब महापरलय आई तो वो मन्नै के देख्या कि जल ए जल था, चुगरदे जल के सिवा कुछ नहीं था। ये गाम, नगर, शहर, बस्ती, पहाड़, समंदर, पेड़, पौधे सब जल में घुल गए, पशु पक्षी सब जल में। अर वो सारा जल बोल्या एक ओड़ नै चाल्या जा था। एक बड़का पेड़, उसके खर खोडर में बोल्या विष्णु भगवान। अर वो विष्णु भगवान के मुंह में वो जल घलता जा था, गल्या पेड़ भी, पशु भी, पक्षी भी, पहाड़ भी, माणस भी, सब बोल्या, कंडे जी का लेख न्यू कह, सब किम्मे नै उसका पहाड़, समंदर, धरती, सब किम्मे नै जाता विष्णु जी के मुंह में देख्या, मन्नै सारी परलय को देख्या। बोल्या, आखिरी में फिर मैं भी उस में चल्या गया भीतर। भीतर जाके के देखूं, जो पहाड़, समंदर, नदी, नाले, पशु, पक्षी बाहर थे, ये विष्णु जी के भीतर थे। न्यू के न्यू। बोल विष्णु भगवान की जय हो। इसनै दादा न्यू कह दे है, लक्ष्मी चंद के कृष्ण जगत में, जगत श्री कृष्ण में। बोल शंकर भगवान की जय हो। अरे बाप के ब्याह में भीष्म बिचोला। ए बाप के ब्याह में भीष्म बिचोला। गंगा माँ नै जाया। था। कर असुरों सी विरति गणेश सतयुग में जिमण आया था। कुबेर की होगी हार, उड़ै वो छक्या ना भूखा खाया था। जग परलय की बारिश होगी, ना पीवण नै जल पाया था। जग परलय की बारिश होगी, ना पीवण नै जल पाया था। हो परलय में भड़का वो पेड़ बचाया, मन्नै कौन सभा में गाया, ओ गुरु नै ऐसा ज्ञान सिखाया। मन्नै कौन सभा में गाया। हे जी, अपनी खुशी से प्राण त्याग दिए। अपनी खुशी से प्राण त्याग दिए। फेर लड़की का चोला पाया, हुई जवान पड़ी जरूरत, पति मोह लिया ब्याह करवाया। किस तरियां तै उस लड़की नै एक पल में पुत्र जाया। पति की सेवा करण लागगी, पुत्र का सिर तरवाया। पति की सेवा करण लागगी, पुत्र का सिर तरवाया। हो गुरु जी लख्मीचंद नै समझा दे, कोई गावणिया एक दे, ओ गुरु जी ऐसा ज्ञान सिखा दे, कोई गावणिया एक दे। कहते हैं उस शक्ति ने 108 बार जन्म लिया और 108 की 108 बार शंकर भगवान को अपना पति वर्या। उसका ये जिक्र है, क्या कहा है? दक्ष के त्यागे प्राण सती नै। ए दक्ष के त्यागे प्राण सती नै। हिमाचल घर जन्म धारा। हुई जवान पड़ी जरूरत, मन ही मन शिव नाम पुकारा। पल में गोरां नै गणेश बणाया, भेद बता द्यूं न्यारा न्यारा। न्हा धो के शिव सेवा में बैठी, शिव नै सुत का शीश उतारा। न्हा धो के शिव सेवा में बैठी, शिव नै सुत का शीश उतारा। हो गुरु जगदीश नै